ललनवा दिहे गोरे गोरे हो। हाँ जी गुंजन देवर, कुछ बोले चाहो तो हमरा की बोलो। मटिया के चूल्हा बनाई। हाँ हो देवरू, हम तो मटिया के चूल्हा बनाइए रहिए। कितना बनबे चूल्हा का रहलो बोलो तब ने बनेबो। जोड़े जोड़े हो। अच्छा देवरू, जोड़े जोड़े का रहलो बनबेला, लेकिन जोड़े जोड़े बनेला की फायदा है? कौची करबे चूल्हा बना के आए? किया है भौजी छठी माई के कर। हाँ हो देवरू, छठी माई के हमें कौची करिए देवरू, आए कौची करिए? तू पूजा नवा ललनवा। अच्छा छठी माई के पूजनमा करिए और ललनमा हमरा देते। अच्छा ललनमा छठी माई हमरा कैसन देते हो तरी बता दो, सब जानो होता। दिहे गोरे गोरे हो। देखो ललनमा गोरे गोरे मिलते तो अलग बात है, लेकिन अंगनमा कौची से निभिए कैसे निभिए तो बतेबो तब ने। गैया के गोबर से लिपि है अंगनवा। अच्छा देवरू, गाय के गोबर से तो अंगनवा नीप देवे, लेकिन छठिया के सामानवा सबके ले ही आए। भैया से मांगोई हो भौजी पूजा के सामानवा। अच्छा देवरू, ये सब तो सब कुछ हम मंगा लेवे, लेकिन सब कौची कौची करे मालूम ना है कि समझ लो कि नहीं। जइहा रघिया देवे। अच्छा देवरू, के बाद अरगिया देवे जेबे आए देवरू। अरगिया कखने कखने देवे हमरा तो पते नहीं है देवरू, बतेबो तब न तब जेबे हमें। आहे भौजी संझिया भोरे हो। अच्छा देवरू, संझिया भोरे जेबे आज। ठीक हम छठ करे खातिर तैयार हो तो सब सामान मंगाइए लेबो तब ठीक हम छठिया कर लेबो।